घर में कचरा भरे लगे। बताओ कितना कचरा भर गइल बा। अरे बाप रे बाप, का हो गइल? ईमान ऊपर से आवत नियात मन तो अरे बाप हो बाप का हो गइल? इतना ना देखे के मिला था गाता असले वो नहीं जाता। काहे हो नहीं खिजा? अब देखा दे हाथ का नया सभी का सबूत जानता है घर में डाल के बाहर आ जाता है। तो का करी? मने गुजाई हाथ ना नहीं होता सारी अभी तो हाथ नहीं में हाथ ना लेता तो नहीं हो तो हाथ ना लेता है आदमी। आओ तनी अब वो पाका प्लास्टर के घर में बोल तो माने के का सोचे के? अच्छा सुनी पोछा मारे वाला मशीन ला दे का। होले बाकी पाए हम पता मने नहीं उन के पोछा लगाई होले। आओ तनी रो और दिन पुराने यार तो अब सब पहले दाई रख लो खराब। हां तो रख ले 1.5 महीने के बाद तनी घरवा अथी हो जाए 7 महीने के बाद कोनो काम कर जाला जन। बाबा चला अब बुआ हां बाबा आई अमरजीत आई कहां बड़ो आई महाराज अभी खनिया होता ने का बुआ आई बैठी आई तब ठीक तो अच्छा बैठल जाई हाँ। तब गिरबास खत्म होता बा होता ने मैं रसगुल्ला का छिटका भई रहला। अरे बबुआ बहुत काम रहे का करबो काम के चलते बहुत माथा एकदम टेंशन रहता भदिन बानी एगो लइका हम बाहरे बा तो यो को देखा जरूरी बा नु। अच्छा ओइनी नु बेरो तो कुबेरा ओइनी हां हां यार आई तो सब जी के बा अपने बताई ठीक बनी। हां हम बनिए बाबा ना इधर का बात बुला बुला तो गिरबास समाप्त हो गए। हां गिरबास तो समाप्त हो गए। अच्छा ठीक है बा आओ हो सुना था बच्चा ऊपर एक बोला होता नहीं बाबा आई बा जल्दी मुस्मात हो जा हमार तैयार है तो ई क्वेश्चन से बता देन बाबा। आई बाय तो देखिए तो बढ़िया तो होगी लड्डू ये बात बता है ना बाबा आई देखिए बगीचा अंदर होगा। है बगीचा हां पूरा हवा खाए खाती ना ठीक है हो आज सब कुछ लाग गया बा ये मालूम बा। हां ना ठीक है लगा ले बड़ो। हां रतिया में और लाइनवा कट जीता के यही में आदमी बैठेला ठीक लागेला। ओए कनी तू है का बा कुछ ना बबुआ आज तो पानी नहीं मंगाई नो ना ना ठीक है बा आई हम घूम फिर ले हनी आई बिना पानी के ले जाए तो कोई कटा आए वाला भालो देखा दे नहीं। हां हां देखिए आई प्रतिमा चबी लेके चल बढ़िया है गिरबास भइला ताला लटका दियो अब ना लेके चल बोले तब ए भाई चलो बाय भाई सब ससुर लोग के बुझाता कि चौपटे हो हलो देख ले भाई ना भाई विनाश काल विपरीत बुद्धि कहीं के बात ससुरन के हम अन्य नहीं आए यही से तो हम खाए के चलिए बाबा छाता घुमा देता है। ना ना ठीक है अब गिर जाए छत पे जाए पुरानिया बानी गोड़ हाथ टूट जाए तो के दवाई होए जो पैसा दे आई लो ऊपर रूम बना बड़ा खाना से हम पास ससुर ते का गिरबास भइला ताला लटका दियो कौन भरोसा हो जानो बा हैं पुरानिया भइनी ए बताओ आजियो गिरबास भइला आजियो है ताला लटका दियो एमे कुछ सामान भेज गई तो लइका भेज कुछ छुया सन ऐसा। अच्छा ठीक है बा कोनो बात नहीं खेल तो हम सही कहत रही। हां हां ठीक है बा घर और तो बा बढ़िया बा सब जैसन बा जैसन बढ़िया सब बा। हां और अभी कमी ना रहला। अच्छा कोनो बात नहीं है बच्चा हम ठीक बानी। आई बाबा तब मैंने आगे देखने भाई फुटपत्ती लगा दे मैं ठीक लगा था ना ना ठीक है कइला एक के नंबर बा। हां पार कला था ससुर लोग दाऊ मर गिलन पहले तो यह हाल है फूल पत्ता लगा मत हां देखिए बाबा ये आगे के देखिए सो ठीक लगा था। अच्छा सब ठीक है बच्चा कोनो बात नहीं है। देखिए बाबा फूल लगा दो बा ना ठीक है कइले हलो।
हाँ। बहुत बढ़िया बा। ससुर लोग के और कुछ ना मिलला, फूल पता लगावता लोग। का बा कुछ कहनी है ना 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 हम का कहनी बढ़िया बा, बहुत बढ़िया बा। बेरा बा दे। अच्छा वो ले का होला रे बच्चा? ई तन कुछ काम आवेला। अरे ठीक के हो। अच्छा सब ठीक बा, कोनो बात नहीं है। हां अपने है। हां सब ठीक लगे तनी अगर नाव में लग जाला तो ला है। ए बाबा ई ससुर कहे खेती बोतले बड़ा सही में का होगा? कुछ ना कुछ करे बहुत बढ़िया बा। ई फूल ह हां कोनो बात नहीं के ठीक बा सब। हई देख लिया आगे बोल लगल बा। ना ठीक बा, सब ठीक बा। रातिया में चुप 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 बड़े ठीक अच्छा लगेला। ना अच्छे बा, ये बात है, कोनो बात नहीं है, सब ठीक के बा। आई फूल का हो? हां आई फूल लोगत नहीं होगा का? हां ना बुझाई तो पूछती। सेकंड डबल। अच्छा अच्छा यही तो गिरी के 2-3 जना मर गई बस। जगह तनी ऊपर नहीं का फेंके ना गिरी सुना का देले बनी। ठीक है के जरा सोचो दूसरी चले गिरी के मर गई वो काम हो रही है घर के घर। है दे बाबा ऐसे दुर्गा जी के आका लगा देले बनी। ना कल्याण बा, हम बुझ गनी कल्याण में बा। जय श्री कल्याण। देखत नहीं कि आई बोलो खोल के लेके चल गेलो। सुर लोग गिरबास रहल ते बड़ा चुप फूक लगावेला बोले त हाथ लगी बवाल में का होगा? कुछ ना करे ठीक बा, कोनो बात नहीं के चला तनी हो। आई तनी आगा से गेटवा देख ली। गेटवा बड़ी महंगा किन के लेल बनी। हां आई ठीक है बाबू, अब चला तनी गौरी और के पानी उनी देवे के बिया। आई दांत नहीं के लागत आई एने। देखिए आगे के 100 क्वेश्चन लगाता है। गेट क्वेश्चन बा। अरे लक्ष्मी जी गणेश जी के बैठवा दे। अरे बच्चा गेट तो बनवले नु कि जोड़ा लासनी कोले घर में ले। बहुत बढ़िया गेट बनवले बारे। ए बाबा ई मतलब ये कुल रवा कहे के का हो गइल बबुआ? का कहनी है हम? कुछ सुने में आइला का लाश निकली त का? बारे कहनी है नु हां कि कल्याण बे घर के। अच्छा हां हां तनी ज्यादा सुनला का तारा ना अब तनी स्टेक हो ये जाला ना तो कौन है के घर के कल्याण बा। तब ठीक बा। ठीक बा, हम चलत तनी। काहे पानी ना पियब? ना ना ठीक बा, कोनो बात ना, ससुर दे दे बोलो, हिमे जहर हो मरी ओरी जी कामे ओरी आज कौन ठीक बा। बच्चा हम चलत की बाबा बोलाओ तनी। ए नेहा हां आवे ने बाबा जाता कहे के बोलावले गलो हम बबुआ चलत तनी, बड़ा कुबेरा होता है ना बस बात तनी गोबर ओबर बटोरे के बा बहुत बोलत न बाबा जल्दी विधवा हो जा। तो हम कह देनी यहाँ ढेर करब तो मरबो करिए तो चलो जल्दी भागो न तो कहे से कि बुढ़ा ससुर लोग घर देखावत लो अपन इन्हें पानी उनी खाना वाना खियावेला तो हई बाबा देखत तरा हऊ देखत तरा। अरे ससुर पूछेला कि पानी उनी बाबा तनी गोड़ हाथ धोवेला बाबा के ले आवे के 551 पे चढ़ावेला गोड़ पे होने तो कहते हैं हे बाबा हऊ देखो बल्फ लगैले बानी, हऊ देखो फुलवारी लगैले बानी, उहे कुल देखे खातिर हम आइल बानी। 551 पे गोड़ पे गिर के गोड़ लागेला, पूरी बुनिया होने खियावेला, जलेबी समोसा तो खत्म हो गई। ज्यादा ससुर तो हम लोग का कल्याण बा। जा लो बाप रे बाप हैं रो एकदम से माने बुझाता कि दिमाग में होना का दी। हम तो कहिए रे माने गिरवास के दिन कोई आवेला भोजन करे कि घर देखे उ तो सबे कोई कि ना ठीक बा ना ठीक बा। हमार रे हई का काला आई पेंट देख ली त हमार दुर्गा जी देख ली त हमार हई देख ली, घरे में से सब रे सुनत रही जानी। हई रेलिंग देख ली स्टील के लगोले बनी, बुढ़वा जितना शराब गोइल बन हम जाता कि साँझ हम बियान होते पड़ जे ओकर सारा पूछनी है ना तो पानी पी ली बात कहता ना ना ठीक बा तब बल मुंह में ठकेली उनका। हां तेरा वो के घर जाए एम तो कहम ना कि ना ना ठीक बा, पेट में चूहा कूदत रही ना ना ठीक बा। एगो तो बेचारा गाय चरा के आई रहल हटे, कैसे कहता कि जल्दी राण हो जो ऐसे तो कहत रहे बुढ़ावा कि जोड़ा लाश निकल जे और सामने गेट देखाओ चलो तनी तो मैं बुढ़ावा ते घर में रहला मत सुन तड़े का जान तनी करे हम बही बनी घर में बनी तो हम पूछले कहता ना ना वो कुछ ना करनी। हां जे पर जे ना ओकर सरफ तो हियरवा के बुझाई। हां जा जा जा। नमस्ते प्रणाम, हम बनी प्रियंका प्रीत। नमस्कार प्रणाम, हम बबुआ अमरजीत। नमस्ते प्रणाम, हम भाई नचन बाबा, आपका सबका बेटा भतीजा।
सबका प्रणाम है। हम यही पे वीडियो बनैले रही कि कितना आदमी बड़न के अपन घरे द्वार देखावेलन, ई ना केहू के पूछेलन कि पानी उनी बाबा खइब पियब कि ना पियब। हमार घर ठीक बा तो का करी दीदी, केहू की जब एथी हो जाई पानी मुँह सुखल बा आ पानी उनी के केहू पूछते नहीं क्या ना खाए पिए के, उ तो हाकल पिए छल आदमी आई तो ना पूछे के बा हई बाबा हमार कैसन बा, हौ हमार कैसन बा, तो केहू सरपबे न करी। ऐसे बढ़िया करके बढ़िया से पहले अगर बैठाओ गोड़ हाथ धो कर खियाओ पियाओ, तब से घर अपन देखावा, तब से कह बाबा चली जय श्री राम।